माँ, लो पाणी गरम। बहुत घणी बार होली, मन्ने तो बाट देखदी, चा चू बनाओगी, कोन बनाओ आज? माँ, चढ़ा राखी चाय, इतना गरम पाणी कर लाई, गरम पाणी पी लोगी आप? बेटी, मन्ने चा की घूंट टेम पे दे दिया करो, आच्छी हो। ठीक सै माँ, इब बण जाए सै, 2 मिनट में ही बुलाई, अब पाणी पीते ही ला दूंगी। हलवो तो किमे मांगू कोन थारे धोरे, एक चाय मांगू सूं। माँ, किसी बात करो, हलवा की के हम नाटां? अर बेटी, वो तेरी माँ ने बुला लिया करे एक आध बे, एकली रह सै वा, उसको जी लाग ज्या, उरा आ ज्या, हांड ज्या, फिर ज्या। इब और तो कोई सै कोनी उसके। किस गैल बोल्या बतलाई करे, ये म्हारी तो इतनी फुर्सत कोनी, तन्ने घाल द्यां हम रोज तेरी माँ धोरे। या बात तो मैंने भी कई बार माँ तै कह ली। अब नू कहवै, रोज रोज बेटियां के जाती अच्छी भी ना लागूं, पर के करां माँ, मैं तो जिसी बणे उसी तो कह ही दूँ हूँ, माँ मिल जाया कर, म्हारो भी जी लाग्यो रहे, बड़े एकली किसके सहारे रहेगी? ए बेटी, वो जमाना गया, पहली कहा करदा ये बात, अक बेटी के कोन जाया करे माँ। आज कड़े सै ये बात है? आजकल तो बेटा बेटी बराबर सै, हैं? अर खूब आओ माँ, और किसके जागी? और तो किमे सै कोनी माँ के, बेटी सै, बेटी धोरे तो आवेगी। माँ, थारी जिसी सोच सबकी थोड़ी ना है, अर मैं तो माँ तै यही बात समझाऊँ हूँ कि माँ, किमे फर्क ना पड़ता बेटियां के जाया से। मन्ने वा बूढ़ी लुगाई सै, उस पर दया आ ज्या सै बेटी, हैं? अर आज फोन पे उसते बात कर ली अर कह दी तेरी माँ ने, न्यू के माँ 2 दिन आ जाया कर, हांड जाया कर, फिर जाया कर, ठीक है? उसको भी जी राजी हो जी। ठीक सै माँ। कि मैं तमने जे पीहर घालण लाग जांगी, तो बेटी मेरे तै तो इब काम होवे कोनी, उरे काम कुण करेगो? सही बात सै माँ, आप तै भी काम ना बणे, आपके पाँवां में दर्द रवे है। हाँ। कोई बात कोनी, मैं माँ ने बुला लूंगी। काल बुला लूं माँ? हाँ, कदे बुला ले बेटी, तेरे जी करे ना मिलण ने, जिद्दे बुला लिया कर। ठीक सै माँ। और 2 दिन बाद भी मिल जाएगी। और ठीक है। मैं और चल मन्ने भी हूँ सारी समय भी बतला ली हूँ मेरी चौधरी। ठीक सै माँ, काल आ जाए सै, फिर खूब बतला लियो थम भी। हाँ, अर मन्ने तू बढ़िया सी चा बना के ल्या दे। इब बना के ल्याई माँ। अब्बल सो दूध गेर की। हाँ। और घोट। हाँ, फोन में के पा गयो इसो? सारे दिन आ फोन में न्यू आंगली मारी जाओ। अरे कुछ ना हो, किसान कार्ड बनवाया सै, तो उनको तो मैसेज आओगा, देखता रहिए भाई, वो भी तो जरूरी काम सै। सारे दिन। अच्छा ले, ये सुनार के तो तेरा ठीक करवा लिया सूं। अरे आगे तो नुकसान मत ना करया करे। ये के जान की तोड़न का हूँ सै, आप पर टूट गयो, मैं के करूँ बता? ध्यान रख्या करने, अर खू जावे जबर है। मेरा कितने का बण्या था? न्यू क्यूकर खू जा रे? लिखी चीज मिल्या करे, मेरी किस्मत में या खुआण आली चीज थोड़ी सै, मंगलसूत्र सै यो। बेरा ना, आजकल मैं देखण लाग रहा हूँ, जू जू बूढ़ी होती है ना, दिमाग चालता जा तेरा। मेरो तो दिमाग ठीक सै जमा, हमने लागे सै यो चाल्योड़ो, बूढ़ी होगी इब। आई बात समझ में? अर मैं तो बहू ने कहूँ थी, न्यू कहती, "माँ, मेरी माँ को जी करे सै मिलण ने।" मैं मिल आऊँ के? मखा तेरी माँ ने बेबे उरे बुला ले, हम भी मिल ल्यांगा। अच्छा? हाँ। चौधरण आओ सै के? हाँ, तड़के चौधरण। यो तो बढ़िया काम हो जाएगा, कई दिन हो लिए मिले फेटे। के राजी होया? फिर राजी तो होएगा, बता, रिश्तेदारी नहीं सै। ना, होणू भी चाहिए। अरे तने बेरा सै, म्हारे सिवा उसका सै भी कुण? के ते दोनों छोरी सै, आड़े ब्याह दी थी। ये घर परिवार एक, मैं तो कहूँ ना था, मखा तू आड़े रहन लाग जा। न्यू बोली ना, गाम गुआंढ के कहेगा। गाम गुआंढ की नहीं सुननी चाहिए आजकल। गाम का तो न्यू कहा करे, अबे ना हाड की जीभ सै, कितनी मरवा ल्यो, किमे कुहा ल्यो, वो कह दी। या ये बात तो ना मैं समझाऊं था, पर अगली मानती तो कोई नहीं। मन्ने कह दी, आवेगी तड़के, मेरे कहे बिना क्यूकर आवे थी, वा भी कणता आवे सै माड़ी सी बेचारी। एक बात और सुन लिए कान लगा के, उसकी आवभगत में कोई कसर नहीं रहनी चाहिए। सब्जी सुब्जी मैं अपने आप ल्या दूंगा मंडी में तै, अर उन्हें गुलाब जामुन बहुत पसंद सै, गुलाब जामुन मैं ल्या दूंगा। मेरे में कमी रह जाए तो थम कर दियो, किमे आट कोनी। ठीक सै, तो मन्ने बेरा उन्हें के के पसंद सै, अपने आप ले आऊंगा मैं। और बाकी सेवा पाणी राख करियो, जितने दिन करी जा। के लाडू फूट रहा भीतर में, तेरे चेहरो ही बताओ, के राजी हो रहे हो? भाई, रौनक तो आए जा है, चौधरण का नाम सुनते हैं। आनी भी चाहिए। दिव्या, बन गई के सब्जी? ए, जल्दी सी बना ले, माँ और आने वाली होगी। माँ आ रही है, जद तो आज पकवान बन रहे हैं। बाबू कई सारी चीज लेके आया, सारी वे लेके आया जो अपनी माँ ने पसंद सै। बस एक बात तो है जीजी, इतनी खुशी आपां ने ना होवे जितना बाबू ने होवे माँ के आण की। बेरा है कि है? वो नू नहीं कहा करे, जब बेटा ने ब्याहण जा तो बेटी ने घर ने लेके आओ तो अगला तो हाथ जोड़ के नू कह के आया करे कि साहब, थारा घर तै बेटी जा रही है ना, बहू बन के नहीं, बेटी ही रहोगी। बिल्कुल। तो बस, और फिर कुछ अपने ऊपर भी है। जीजी, सारी बात तो बेरा के है, अपणे कोन्या बाबू, अर माँ रहवै एकली। ज्यातै बाबू नै माँ पै दया आवै है। दया कोन्या पूनम, ये अपने संस्कार हैं। बाबू नै नू बेरा है, आज कितने दिन होगे इनके ब्याह नै, कीड़ी का भी खुड़का कोन्या, दोनों बाळक सुथरी ढाल रहे हैं। तो फिर बता, अपनी माँ की भी इज्जत करेंगे। या बात तो तू सही कहवै बेबे, संस्कारां गैल इज्जत है। बिल्कुल सही कह रही है। बंद कर दे इसनै, बणगी तो। और अच्छा सुन। हाँ। और कुछ ना, वे रसगुल्ले लेके आया था बाबू, फ्रिज में धरे हैं कि ना? गुलाब जामुन ल्याया है बाबू। मेरे आगै तो रसगुल्ले का नाम ले था। गुलाब जामुन की कहवै था, नू बोल्या तेरी माँ नै गुलाब जामुन पसंद है, वो ही लेके आया हूँ, धर दिए। माँ तो मेरे तै आवती नै कहवै, तू डॉक्टर कै क्यों ना गई, जुकाम हो रही है। तो तेरे तै मैंने कई बार कह ली, दवाई लिया, पर तू भी ढीठ हो रही है कती। ये तो छोड़ इन चीजां नै, बस एक काम कर, और हाँ, रोटी चूल्हा पे बनाणी है, स्पेशल कही गई है या बात। और आटा लगावण जब बेसन जरूर गेर लिए उसमें। आटा तो लगा दूंगी, पर चूल्हा पर रोटी बनावैगा कौन? मैं बना के ले आऊंगी। साथ चल पड़िए मेरे बस। ठीक सै, दोनों भाण मिलके बना लेंगे। माँ भी राजी हो जावैगी। आज मन्नै जब तीळ पहरी है, तन्नै भी नू ही पहरी दिखै है ना? और तो। हाँ, माँ नै अच्छी लागै तीळ, मन्नै भी नू ही पहर ली। फिर माँ नै बनवा के दी थी, नू जाणैगी, ले जाके धर दी, पहरै ही कोन्या। वो तो कई बार फोन पे नू ही कहवैगी, मन्नै बेरा है तू ना पहरै, फोटो ना लगावै, तू स्टेटस ना लगावै। फिर मैं कह, आज माँ आई रही, तो तीळ ही पहर ले, सुथरी भी। अरे, एक काम और करांगे। हाँ। थोड़ा सा हलवा और बना देंगे। हलवा तो बना दे, और तू टेंशन मत ले, बना देंगे, बना दिया, देखो धरया। हलवा बना दिया तूने? इस चीज की बिल्कुल भी टेंशन मत ले, मैं भी हूँ ना। या बात तो सही है, जब तक तू है ना, मन्नै रसोई का टेंशन लेने की कोई जरूरत ही कोना। तो बेफिक्र रहा कर। और हाँ, देख, कदे माँ के चक्कर में सासू माँ नै ना भूल जावां। ना ना, सासू माँ कितनी अच्छी है बावली, कितना ध्यान रखै अपना। उन्नै नू बूझे, चा का टेम हो रहा है, मान ले मम्मी आवैगी, दे आई, दे आई तेरे तै पहले आ। अच्छा, अच्छा। इतनी टेंशन ना लिया कर, थोड़ा बहुत काम मैं भी कर लिया करूँ, इतनी लापरवाह ना समझै मन्नै। ठीक सै। और के कहवै देवर, कद आवैगा? जी, उसका तो कोई बेरा कोनी अभी, एक डेढ़ महीना का नाम लेवै था, देखो कद छुट्टी मिलेगी। ठीक सै, तेरा जेठ बाहर नै था, चा पकड़ा के आइए ना। हाँ, सब तै दे आई चा तो मैं। ठीक है। और हाँ, चाची बिमला नै कह आइए, नू कह माँ आ रही है, आज आ जावैगी घर नै। ठीक सै। ठीक सै, वे भी मिल लेंगे, कई दिन होगा। हैं? मैं काम कर लूँ थोड़ा सा। हाँ, ये बर्तन पड़ा है, इन्हें धो लो, इतने मैं झाड़ू पोछा कर लूँ। अरे चौधरण। राम राम। राम राम। ले बैग दे पहलां तै। ना, आप क्यों दुखी हो? अरे देवै नै, अरे तू तो बहुत भूंडी, तन्नै बताई भी कोन्या अक मैं आऊं सूं, ना फोन कर दे तो मैं आ जाऊं, बस अड्डे पर मोटरसाइकिल बैठा के लाऊं। मन्नै तो चुपचाप का तोहफा दिया सै तेरे तै। इसे इसे तोहफे मत दिया कर, हार्ट अटैक पड़ जाएगा किसे दिन मेरै। अच्छा। और? दवाई तो मैं दिवाई दूंगी। वो तो मन्नै बेरा सै, असली डॉक्टरनी है तू। मेरे दर्द दिल का इलाज तो तू ही करेगी। आ जा। अच्छा। और बता। और तेरी संभाल ना करूंगी तो और किसकी करूंगी? रहण दे, फोन करूं सूं ना, जब तक फोन भी ना ठांती। फिर काम भी तो हो जाए घर में। काम मेरे तै भी जरूरी सै कि ना? अच्छा, फोन के करेगा जब मैं खुद आएगी मिलण तै? एक बात तो सै, दिन पे दिन और जवान होती आवै सै तू तो, हम बूढ़े हो गए। ना, किसी बात करो सो। और फिर खरबूजा नै देख के ना थोड़ा हल्दी का रंग मेरे भी चढ़्या करै। कौन खरबूजा मिल गया तेरी जिंदगी में? किसकी बात करै है? क्यों, आप कम सुथरे सो? नू कह्या कर, मर जांग, तन्नै इसी इसी बात कही तो मेरे तै। अच्छा, मैं इसी सूं जो मैं और पर फिदा हो जाऊंगी। वो तो मन्नै आप ही दिखो सो। अरे वो तो मन्नै बेरा सै। हाँ, फिर? बाकी तू है ना, थोड़ा तगाजे तगाजे चक्कर मार दिया कर, कती जी नहीं लगता भगवान की सूं। फोन पर ना, तू अब वीडियो कॉल भी सुथरी करनी ना आंती मन्नै। जो छोरी अनजान पाटगी ना, तन्नै मारै तो मारै, गैल मन्नै भी मारेंगे। अरे कौन बेरा पाटण देगा? प्यार हमेशा छुप के होया करै। और चौधरण छुप छुप के मिलण का तो मजा ए और कुछ होया करै। और जब चौधरण जाण पाटगी तो? अरे बावली बेदर सै, उन्नै के बेरा, के सै के ना है। घुन आदमी का बेरा है, जाण ना पाट्या करै, घुन आदमी में बहुत गुण फालतू पाया करै हैं। उनमें कड़ै दिमाग सै, हाँ, दिमाग तो और सुण, तू अर मैं तो हां भामरे, आपां तो बोल के सुणा द्यां, हाँ, और वा घुन्नी सै। कोई ना, वा भी देखी जाएगी। ले ना, टेंशन मरण लाग रहा मन्नै। कोई बात कोई ना, तेरे हाथ में बोझ बढ़िया ना लगता मन्नै। देखिए, ओहो, मेहंदी भी लगा रही सै। तो तेरे नाम की तो मेहंदी लगा ही ली। अरे, तेरी ये तो अदा सै, जो मन्नै मार के छोड़ देगी। चाल इब आजा। मन्ने तो जब बेरा पाटी थी ना अक तू आण लाग रही है, राम की सूं काल तो नींद भी ना आई। अर आप दिख गए तो मेरा तो स्याणी। राम राम जी। हाँ, राम राम। ले, चौधरण आ गई। अरे ले, बताई भी कोना, खामखा दुखी होई ना, मोटरसाइकिल बैठा ल्याऊं बस अड्डे पे तै। इब बैठा ल्याया। और चौधरी? जमा ठीक सां, थारी सुणाओ। आ जाओ। ठीक सां। देख के राजी हो रहा सै चौधरी। राजी तो होएगा जब। फूल ले आए, कौन सा मारा, देख ले। क्या ने? तू भी लिया कुर्सी करसी। मैं भी ले आऊंगी, कोई बात ना, बैठ जाओ। चौधरण, चौधरी के धोरे बैठी के सुथरी लागूंगी? अरे बैठ जा ने, के बात होगी, तू कद कद आवे, या तो सारी हाण ना बैठे सै, आजा। बैठ जाओ, बैठ जाओ, थारा चौधरी बैठा हो तो इनको मन राजी हो जाओ, मेरे तो के फर्क पड़े। ले चौधरण, बैठ जाऊंगी। छोरियां का घर सै, कदे काल नै न्यू ना कह दे अक मेरी माँ ही बुढ़ापा में के करी। ना, कोई कहणी हो कोनी उरे। ये परिवार का सदस्य है तू, इसी बात मत ना सोचा कर, के ना चाय पाणी बनवा दे। हाँ, ले बनवाऊं सूं, बोलूं सूं बहुआं ने। बुला के ल्याऊं सूं, ले। चौधरी, बारिश का ढंग हो रहा। छोड़ ना बारिश ने, न्यू बता के खागी? मैं जो चीज जी करे ना, वो ही खुआ दे, मैं तो खा लूंगी। तेरी पसंद के गुलाब जामुन ले रखे सैं। गुलाब जामुन में तो हाथ चौपड़े हो जाएंगे। फिर के हो गया? पसंद तो सही, मैं अपने हाथ खुआ दूंगा, किसी बात करन लग रही है तू। कलाकंद लिया, होठ भी चौपड़े हो जाओ, गुलाब जामुन तो माखी आ जाएंगे। नहीं भाई, कलाकंद ले देंगे। हाँ। अर देख, चौधरण नै जाण ना पाटनी चाहिए। क्या की? अर ना छोरियां नै खास करके। ए, बावली हो रही के, किसे नै ना बेरा पाटे। ठीक है, अर सुन मेरी बात। शाम नै घूमण चाल पड़ांगे। आ जाओ चौधरी, भीतर बैठांगा। अच्छा, चलो। यो बैग भी ले जा। ना, मैं ले जाऊंगी। बैग ठाण तो थम रहे यार। ले भाई, इब दिन बढ़िया लिकड़ेंगे, टाइम पास बढ़िया होया करेगा। चौधरण नै तड़के शांति देख्या क्या जाया करूँगा, बैठा बैठा बतलाता रहूँगा। ए दिव्या, ए बेटियो, आ जाओ, थारी मम्मी आ गई, मिल लियो ले। बोझ मार दी, मैं तो बेरा ना के ले रही सै। हाँ, हम राजी, थारी सुनाओ। ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं। अर देख, थारा बेरा लेण में थारी माँ ए आगी, न्यू नहीं अक थम बेरा लिया हो मेरा। तो इब खड़ी खड़ी ए बतलाओगी के? बैठा ले थारी माँ ने। ना चौधरणी, ना उलाहणा दूंगी मैं, 1.5 महीना बीमार रही अर ये कोई सी भी नहीं आई बेरा लेण ते। चलो बैठो ही। बैठ जा माँ, तू आ जा। फेर माँ, चाची अर बेरो लेणा ही फेर थारो। बेटी, गामां मरती आई सूं, अर तेरी सासू के दर्शन हो गए, वो ही बढ़िया, हमने क्या करना है चाची का। अच्छा। चौधरी तो देखी बहुत ही राजी हो गया आज, अक मेरी तो चौधरी आ गई, बस मन के मैं कौन सी ये हो। और सही है माँ, सब तै ज्यादा चाव म्हारे बाबू को चढ़ रहा है। चौधरण, भला आदमी सै। अरे, जै इसा कुसा हो ना, तो माथा चढ़ा लेवा, तोड़ी गेरा माथा में। अरे, तो मैं तो बेटी है ना, भले घर में ब्याही गई। अरे, इब थारा ए काम, थारा ए रमला फमला। मन्ने के करना सै चौधरी? जा चाह लिया माँ खातर बना। वो तो थारी बेटी ही बता देंगी। ना, बेटियां ने तो आज लग कदे है ना शिकायत करी ए नहीं सै, ये तो न्यू कह सै अक माँ हम बढ़िया घर में सां, अर म्हारी चिंता ना करया करती। और जद तो कहूँ हूँ, और रही बात म्हारे सासू ससुरा की, बूझो मन्ना माँ, जद तो थारी याद भी कोनी आण दे। बेटी, बात तो ठीक कहो सो, माँ तो फेर एकली ए सै उड़ै। मन्ने तो सोची न्यू थी, एक घर में दे द्यूं, कोई सी ना कोई सी मेरा बेरा लेती रहेंगी। ये दोनों की दोनों इसी होगी, ये थोड़ा जी ना लागे इनका। माँ, टेम में कोन लागे, और फिर मैं उम्मीद ते भी तो हूँ, मेरी सासू कितनी भेज के भी राजी कोन्या मन्ने। चौधन, इन्ने को घर, इन्ने को बार, अर इसने तो इब थोड़ो सो काम कुम में घाटे कराऊं सूं इसकन तो। राम म्हारे भी सुथरो सो दिन दे दे तो। चौधरण, 18 साल तो मेरे धोरै ए ना थी, ब्याह दी, इब थारे धोरै सै, तो सुख में सै मेरी बेटी, मन्ने के चाहिए और? न्यू कहा करे चौधन, जिसकी बेटी सुखी उसको जन्म सुखी। बस। हैं? माँ, लो पानी पी लो। आए तेरी सासू कहे बेटा। ना, हमने तो इब्बे पी थी चाह न पानी, थम पियो चौधन। ना, कोई बात नहीं, पियो, पियो। हाँ। बेटी, पानी ठंडा सा थोड़ा गरम करके न ल्याइए। अरे पसीना आ रहा सा मेरा, पहले ही बीमार सूं मैं। तो माँ, तू नू करिए, चाय पी ले, चाय। हाँ, मैं चाय पी लूंगी बेटा। हाँ, सारा की बना लिए, बढ़िया बनाइए चाय। माँ, चढ़ा के आ रही सूं, थोड़ी देर ऊपर लेण दे, मैंने माँ से बात करनी है थोड़ी देर। बता। ना, यो तो बढ़िया करा, माँ गेल बतला ले। कई दिन में मिली सै, और फिर बेटी सोचे करे मेरी माँ आई सै। ना, बतलाओ, बतलाओ चौधन। और के? और देख, माँ। और इसी के बात हो गई थी जो उलाहना दे रही कि 1.5 महीने में मैं बीमार हूँ, बताइयो। आए, भूंडी लागी, उलाहना दे दिया तो। तो और के? मैं रहण दो। होई, जब थारी माँ मर जाती, फिर रोण भी आओ रे। किम्मे भी ना होया, बुआ आ रही थी, मैंने बुआ तै बूझी थी रानी तै, मैं बोली, "मम्मी के के बात हो रही है?" बोली, "बेबे, किम्मे ना हो रहा।" अम्बा, वा शुरू तै नखरे आली सै, वा बतावेगी असली बात। साची बात क्यों ना कहवा, एकली का जी कोन लागे, बीमारी का बहाना भी क्यों लगाया करे? बेटी, एकली तो मन्नै रहना है सै। मैं मेरी बेटियां नै बिठा के घर में मैं के टाट चाबूं रे, ब्याह दी मन्नै। अच्छा, छोड़ो इन बातां नै, इब न्यू बताओ कितना दिन खातर डटण आए हो? आए, 2-4 दिन डट जाएंगे, आई सूं तो। 2-4 दिन क्यों चौधरण, 10 दिन डटो, महीना डटो। और? थारो ए घर, थारो ए बार, जी करे इतना दिन डटो, थारो जी लागे सै तो बेटियां धोरे। चौधरण, बेटियां धोरे जी ना लाग्या करे। हम तो ये चाहवां हां, अक घर भली अपणा बेटी रहो ससुराल में। के बात माँ, म्हारे कानी जी ना लागे थारो? ए बेटी, माँ तो ये होया करे, अपणी बेटियां तै मिल जा और चले जा, और ना पहले की लुगाई तो कित मिलण आया करती बेटियां कै। माँ, जमाना बहुत बदल गया। बेटी, उस जमाना तै सां हम भी। इब जमाना जो बदल्या सै ना, इस तै कोनी जुड़ी होड़ मैं। अच्छा। मैं पहले आई तो सूं। फिर कौन सै तेरे पीछे नै, बताइए, म्हारा अलावा? म्हारा भाई हो, बाबू हो, जब तम न्यू कह द्या ठीक सै माँ रह लिए, हाथ पांव चले मिल जाओगे, बाद की तो बाद की बात सै। चौधरण, समझावां ना, मन्नै थारी ओड़ तै ठंडी ठंडी हवा आई जाओ, मेरे कन्नै ए सो थम। ठीक ए तो कहूँ सूं चौधरण। के कहो थे, बोलो, जब तो न्यू कहो थे बात करनी है। के बात करनी है? ठीक सै रो ल्यो अपणा कर्मां नै, बढ़िया है। कर्मां नै रो लो? के? हाँ। अम्मी कोन लाई के? मन्नै छो उठ रहा है। हाँ, अड़ोच के गेली तलै जाई पड़ेगी। हाँ, तू और तेरी अम्मी। हाँ। किसी उल्टी बात करो हो, बुलाऊं माँ नै? हाँ, मेरी माँ तो आड़ै है, मेरी माँ नै बुला ले, ले मैं भी कह दूंगा। अरे तू तेरी माँ नै आड़ै के काढ राख्या है? तीसरे दिन 6 रुपया केले लेके नै आड़ै राम रूमी थमा दे, "राम राम चौधरी जी, राम राम चौधरी जी।" मैं न्यू कहूं सूं, शर्म लिहाज होया करे है कोई, ठीक सै? रिश्तेदारी में इतने इतने दिन में कौन आया करे रे? अरे, यकीन ना हो रहा मन्नै कि थम मेरे तै ये बात कहण लाग रहे हो। ना, भीत नै कहण लाग रहा हूँ। सुणै है, हैं? तेरी माँ क्यां तै आया करे? मेरे कानी देख के बात करो। के कह रहे थे जब थम मेरे तै? के कह रहा था? जमाई ना है, हम तो उनके बेटे हैं। बेटा घर आ गई 2-4 दिन तो के हो गया? और के कहवा, 6 रुपया की केला? मतलब आड़ै वा मंडी बाजार खोल के बैठ जाओ के? मन्नै जरूरत कोनी, ठीक सै? अरे छोरी की माँ आया करे 12 महीना में, 2 साल में, कोई भीड़ पड़ी में, ठीक है? अरे किसे स्याणे 6 महीने में आई है पूरे, नू कोनी हर महीना आवे आड़ै। अपणा अपणा संभाल है। संभाल राखी सै, तबीयत खराब हो रही सै। और ठीक सै, माँ भी नू कहवे थी, एक तो तबीयत खराब हो रही, ऊपर तै टाबर, तो माँ मेरी देखभाल भी कर लेगी। हाँ रे, माँ तो कर लेगी देखभाल, जिद वा करण दे जिद नै, हैं? क्यों? क्यों? तू न्यू बता, इब तेरी माँ की उम्र रह रही है, हैं? ये नए नए सूट गाढ़णी, हैं? अरे वा लिपा पोती करणी, एक रे सुहाग सुहाग का ही तो कोन धरदी, तेरा बाबू ही तो मरया होगा। सही कहो हो, और किसे और ने भी सही कही है, धणी मरे रांड ना होया करे, भाई मरे रांड होया करे। और थम मेरी माँ पे लांछन लगाओ हो, नए कपड़े पहरे है, के बात? माणस तो चला गया, वो ओढ़ण पहरण ते भी जावे, खाणा पीणा भी छोड़ दे, फिर रोज रोवेगी उसने, दिखाओ मुड़ के आ जाओ तो वापिस। ठीक है, और हम किसके ऊपर रोकथाम लगा सकां हां और किसने कह सकां हां? हम तो उस घर के बटेऊ हां ना, ठीक? क्यों मानेगी तो उसका कुणबा की मानेगी वा, म्हारी क्यों मानेगी? और तम तो उसकी छोरी हो, ब्याह राखी हो, और तम ये सलाह देण लाग रही हो कि मेरी माँ ओढ़ना पहरना छोड़ दे के। इसी बावली बात करो हो, इसे कौन से हजार के पहरे है वा सूट? पिलसन मिले हैं, 200-200 के सूट लिया है, बल्कि म्हारे ला दे हैं एक आधे महंगे सूट लाने हो तो, और म्हारे तारे ओड़े पहर ले वा तो उसका आवे नहीं। चल स्याणी, इस बात नै मैं तेरी बड्डी करूँ, ठीक सै भाई, सूट ल्यावै सै कि ना ल्यावै सै, और आए पाछे, अरे बाबू के लिए के घणा बतलाणा मारे सै, घर नै माँ रही, तू रही, अरे हम रहे। तो सब गैल बतलावै सै, हम तो घर के काम के लागे रहवां, माँ भी म्हारी गैल घेर घार का काम करावै, फिर एकली बैठी रहे। तो बतला ले थोड़ी बहुत देर बाबू गैल, तो के हो गया? अरे बाबू धोरै दो माणस आवैं बाहर के, अर वो देख के उल्टे चले जां, अक समधण बैठी सै, हैं? इसा किम्मे कोन्या, उनके है ना विचार मिले हैं, ज्या वजह से बात कर ले हैं वे। ठीक सै, कोई बात कोनी, मैं तो तेरे ताईं कहूँ कोनी। और जै ये विचार जै उल्टे सुल्टे हो गए ना, तो मेरे तै बुरा किम्मे नहीं होगा। हाँ। उल्टे सुल्टे के होगा? थम के चाले है दिमाग में, बावले हो के? माणस में 101 नीति हो है, 101 नीति। जब उसकी एक नीति भी खराब होगी ना, एक नीति भी खराब होगी, तो बेरा कोनी के हो जाया करे है। मतलब तुम सीधी सीधी कहो, मेरी माँ गलत सै? मैं ये कोनी कहता तेरी माँ गलत है, कि तेरी माँ का आणा गलत है, ठीक? ठीक सै, जब थमने मेरी माँ का आणा कोनी सुहाया, तो मैं मेरी माँ ने आज भेज दूंगी। अब राजी? सीधम सीधा नहीं कह देगी। इब तो इतना दिन डटा ठीक सै, उसके बाद में अपने हिसाब तै। अर जा, वो तेरी अम्मी अम्मी करे थी, वो बना लिए, ल्या दूंगा। ल्याओगे जद तो बनेगी। अरे मेरा पजामा ल्या दे, मेरी सासू की। तो कैपरी में चले जाओ ना। फिर तेरी माँ सुनेगी, अक मेरी छोरी ने छो मारया है, करेगी तीन पाँच, मैं ना सुनूंगा। मेरा पजामा ल्या, खड़ी हो। तो दुकान तक जाणा है, कैपरी में कोनी चले जाओ? शर्म आवे, गाम का काम सै, ठीक है, बहू बोरली भी जावे, छोरी छापरी भी जावे सै। तबीयत खराब है मेरी, पर परेशान मैं ही करनी, उठ के ना चला जाइए। तबीयत खराब ने, इब्बे कोनी तने आठवां लग गया है, ठीक सै, इतने महीना की बात होई सै, इब्बे होली बस सके, जाम लिए टाबर तने। आठवां लाग जाओ जब तो थम बड़ी केयर कर लोगे। ठीक सै। इब तो घणा थम पाणी पियाओ मन्ने। कोई बात नहीं। हाँ, जा तो मंदिर में बुलाऊंगा। चौधरी। चौधरी ने, हाँ जी। न्यू कहूँ सूं। ये बात आज तो मैच बिठा रही सै। और ये मन्ने कई दिन हो गया आई ना, जाऊँ। क्या तै, के खुट्टे उड़े? भैंस डांगर तू ले नहीं रही, आड़े रही रह। घणा रहणा भी ठीक कोनी बेटियां का, आसपास के पड़ोसी इतराज करेंगे। दुनिया कहण खातर बणी सै, कहते रहेंगे, तन्ने बेरा सै ना, तू चली जा सै, मेरा जी कती नहीं लागता। तेरा तो जी ना लागता, फिर करूँ भी के गी, न्यू बता, जब चौधरण ने जाण पाट गई ना, मेरे चीथड़ियां ने पाड़ लेवेगी। इतना बावला लगा लिया के मैं उसके देवता ने भी ना बेरा पाटण दूं। मैं तो चौधरी विश्वास है तेरे ऊपर, ना पकड़ मां आपा। फिर तन्ने जाण की बात सोच भी क्यों कर ली? घर ना तो कोई कोनी, उजाड़ हो जाएगा पाछे तो। के सै घर ना थारे, न्यू बता। टूम ना ठेकरी ना और कुछ ना। अच्छा, तन्ने के बेरा? टूम ठेकरी कोन्या। मन्ने बेरा कोन्या, जब चौधरी का इलाज चाल रहा था, हाँ। सब किमे बिक गया था, आधी हाण तो मैं साध्या करता। फिर ठीक सै, टूम ठेकरी ना सै, तो सामान तो और भी तो सै। लाद ले जाएगा कोई गाभ्या ना। न्यू कह दिन तन्ने जाणा सै, इब जी भर गया तेरा मेरे तै ना। महीना 20 दिन में फेर आ जांगी। अर मेरा दोबारा आण का फेर देख ले। महीना 20 दिन? और? दिखा है ढंग। तन्ने मैं जीमता अच्छा ना लगता। एक काम। मार कै राजी सै। मारूं कोन्या, एक काम करिए, किते का ओडा लेके ना, अर मेरे धोरै आ जाइए। अम्बे, इसी भली लगा लिया, घर तै लिकड़न देगी मन्ने। इसने ले आइए। फिर रे? फिर के, दिन में बोल बतलावांगे। उनने भी न्यू दिखेगा, अक भाई छोरी के सासू सुसरे आए सैं। या बात तो ठीक है। हैं? भाईचारा ने तो जाण पाटणी चाहिए मेरा ने। दिमाग तो पूरा लगा दे सै तू। पर बाकी देख, और किमे बात हो, तेरी सेवा पाणी ना हो रही हो, तो मन्ने बता दे, मैं कान खींच दूंगा। मेरी सेवा पाणी और तेरे घर में कोई कमी सै? ना, या बात मत कह दिए, फुल हो रही सै कती। फिर तो तू जाण का ओडा ना ले, अक मेरे प्यार में किमे कमी आ रही सै? तेरे प्यार में तो कमी कोनी, अर तन्ने देखूं हूँ ना, तो के जाण ने मेरा जी करे सै, कती ए ना। अर फिर भी मेरा दिल तोड़ के तू जाण की कहण लाग रही सै। तू चाहवे के सै? ना तो तू अपना मानती ए कोनी, जब माने है ना, तो जाण की बात ना करे। चौधरी। भीतरला रोण लाग जा सै तेरी ये बात सुण सुण के। बस, रो मत ना, कालजा मेरा भी पाटे सै तेरे आंसुआं ने देख के। बेरा ना, भगवान ने के लेखनी लिख रखी सै, खुशी देवे है थोड़ी हाण, अर फिर खोस ले सै। कुछ इसा कर ले ना, तू परमानेंट आड़े रही रह। ना, छोरी दे रखी सै, परमानेंट ना रहूं मैं उरे। अरे मैं लड़ लूंगा तेरे खातर दुनिया तै। सब ने बेरा है, इन छोरियां के सिवा तेरा सै कोना कोई। चौधरी, ठीक सै, कोई बात कोनी, मन्ने इब तू जाण दे, घणा टेम मत लगाओ। मत ना जाओ ना। जा लेण दे ना। ठीक सै, तू के मानै सै, जा। पर याद राखिए, इस कालजे पत्थर धर के जा सै। वादा है मेरा, मैं जल्दी आऊंगी। ठीक सै? ठीक, रोइए ना। इस चीज पर कंट्रोल ना हो। फिर मन्ने रुआओगा? ना पागल है के? हाँ। तन्ने क्यां ती रुआऊंगा मैं? मैं तेरे चेहरे पर हमेशा मुस्कुराहट देखना चाहूँ सूं। हंस के दिखा दे। ठीक है। ए काकी, सो के घर नै? कुण सै? आजा। मैं थी काकी। आजा, के करण लाग रही सै? ए के करण लाग रही सै? टमाटर को पौधो थो, इसका घणा टमाटर लाग गया, यो टूट गयो। बोझ को तो इसती नून ते नून मौसा की तो यो टूटेगा। तू भी अच्छी बात करे है। इसका सारो द्यूं थी इब, सुणा दे तू, क्यूकर आई? मैं तो नू आई हूँ, पूनम धोरै सूट सिमणे दे रखे थे, सीम दिए के ना सीमे सै? रोज नया नया सूट, क्यां पर चढ़ेगी इब तू? जीजी राम राम। राम राम बेबे। आई मैं, सूट दे रखे थे, सीमे के ना सीमे तन्नै? ए जीजी, तेरे तै कही तो थी काल आ जाइए, तू भी परहेज करणी रह रही है उनके। ए परहेज तो मैं आपे कर लूंगी, तू उननै सीम कै पूरे कर दे बस। ए, इसके थ्यावस कोनी इतणू, या इब्बे सूटां के मैं के लिकड़न हो रही सै, देख ले। कित जाओगी, इतनी तावळ कर रही? ए जांदी तो कित्ते कोन्या, वो गर्मी के सै, इब ये सूट ना सुहांदे, इब सूती से माए क्या हाथर सै। तू बता, एक दिन में के फर्क पड़ जाओगा? मैं आपे परहेज करके तड़के ले जाइए। ओड ओड छोरियां नै बता, गर्मी का न्यारा सूट, जाडे का न्यारा सूट, म्हारे बरगी तो पहरी राखदी न्यू ही, जिसा थ्यांदा उसा ए, को गर्मी जाडो जाण्या करदा नै। आजकल आलियां ना उसी एंटन। ए काकी, जब इतनी कढ़ाई के कौन सूट सिमाया करदा? थम सूट ए सूती सिमाया करदी, ज्यांतै ना बेरा थमनै। थारा है। मेरो इसके। ए बेबे, पहले तो अन घाघरियां के बोझ मरी जांदी, कड़े सूटां की वा थी। इनको फैशन थो रे, घाघरिया, पीलिया, चोली। ए काकी, सुथरी लाग्या करदी। उन्नै तो जाए कई साल हो गए, इब तो सूट ए पहरो सो कदे तै। वो दादी हर नै पहरे थे, थमनै तो पहरे भी कोन्या घाघरे। इब फेर फैशन आ रह्यो सै, इब दामण सिमावांगा। देख, मैं तो कोई ये दामण और हम तो पहरां भी हां, दोनों भाण कन सैं म्हारे कन तो। ए बेबे, मन्नै ना अच्छे लागदे वे, मेरे तो तू सूट सीम के दे दे, मैं पहर लूंगी। तू एक सिमा कै तो देख, के सुथरो जचेगो गुजरी सी कै। ठीक सै काकी, तू कहे तो जरूर सिमाऊंगी। हाँ। ए तू सीम देगी के और कोई बूझणी पड़ेगी उस खातर? मैं सीम दूंगी, और किस कन जाओगी फिर? ए, इनकी आप नीत कोनी काम करण की, अनको ना तो कोई नींद ते गैल उतरे हैं, और उठे तो फिर बात मारण लाग जा। ए काकी, काम तो करे ही कोनी। तू सारी हाण सिर ना होया कर मेरी बेबे कै, मैं तो कुई आ ल्यूं, तू आंखें काढ दी पा, जब तो तन्नै आगे शादी। देखो मेरी बेटी, आच्छी तो तेरी मेर ल्यूं सूं के इसका सूट सीम दे, हैं, और मेरे ऊपर पड़गी। भला को तो बखत ए कोनी। वो तो तन्नै बेरा है फिर, हाँ। भला का के बखत रह रहा सै, अर आप सीम देगी। मेरे तो यार राजी राजी मोर तोड़े सीम की, जब रूस के बैठ गए ना तो एक महीने का काम हो जाएगा। म्हारलियां की तो बेबे काम करण की नीत कोनी, नीत हराम हो रही सै। माँ। ना गद्दा गद्दी सीम सीम की ने लुगाइयां का, इतना रुपया इकट्ठा कर लिया आपने। माँ, लाइट ना आई थी, परेस परेस बच रही है, बाकी सिम्या धरया सूट तैयार सै। ए। लाइट का के चिपकी मरेगी, वा तो मैं भी फेर दूंगी, कोई मौको लागेगो जिद। तू साइड साइड सिम्या कर इब आपणे, आपां रुपया कमावांगा इब मेरा। हाँ, इब तिजोरी भरेगी तू काकी। ओ। फिर माँ, सारा रुपया जीजी कन कमाओगी के? जीजी कन क्यों? जब तू सिमेगी तो लुगाई तो घणी है बूझ, मैं और बता दूंगी। ठीक सै, तो तम कह दियो, सब तै बता दिया करो, म्हारी बहू नै लत्ता सीमणा आवे है, गेर जाओगे अड़े। ना। बूझे सै मन्नै। हैं, फिर तम सीम कै तो कोन द्यो। काकी, रुपये तो आ जाएंगे, ये आंख भी फूटेंगी इनकी, फिर अस्पताल में भी देओगी मैं रुपये। ए, ये तो न्यू भी फूटणी सैं, सारे दिन फोन देख देख फोड़ेंगी ना तो। किमे दो आना हो काम करेंगी तो गोज में तो घलेंगा। बेबे। 5 मिनट फोन हाथ में के ठा ले, म्हारी माने तो बस फिर नू लागे पूरे दिन ये तो फोन ही देखे सै। काकी ना बलमावै, आपां दोनों बेसंग एक का ना हो ल्यां, फिर तन्नै बेरा है ना, या बात हम ना जाण दे। यो चाहिए यो, यो कित्ते तै हो चाहिए। एक अरे यो काम करी आओगो, ऊपर तो कोन पड़े। ताता खाए ते ना आवे भी, हाँ। थोड़ी शांति रख्या कर, लाग जाएगी, इब तो सिमण लाग गी सै या। अच्छा, किसे का 2000 का सूट का नाश हो गया ना, अगली नू कहेगी, "मेरा 3000 का था, थोड़ा हाथ बैठ लेण दे।" सीमणा आवे है मन्नै, एक साल होगी सीमता, तेरा सूट कद सी बिगाड़ दिया मन्नै? बीच में छोड़ कोन्या दिए थे। शांति रख, शांति रख। शांति में तू तड़के ही ओढ़ की सो जा, मुंह ढकी ने। शांति सन उठिए। अब तू सारी बात और बाहर में करेगी, भीतर जाके चाय भी पीवेगी? ये मैं तो घर न जाहां, घेर मत आयूं, घरां काम पड़्या सै। तू वो सूट पुचा दिए। तो चाय तो पी जा। पी जा बेबे, तेरी भाईली बुलावै तो दे, मन्नै तो टेम सै कोनी। फिर नू ना कहिए, एकली एकली चुगली करें थी। आजा बेबे। चुगलियां फर्क पड़ा, ताते पानी के काम बोले सै, सारी चुगलियां घबराऊं सूं मैं। धरती में पड़ी हुई चीज ने तो ठावां ही कोनी, आ धरे धरे कदे कोडी हो जा, तारा लाग जा दे। दिखा कोन्या। दिखा तो भी आंख मीच रहे सो, कबूतर ढाले। के बात होगी, आज किस ढाल बात करो हो? हाँ बेटी, थारे थोड़ो बहुत भी घर के काम में ध्यान सै? अधर अधर चालो सो न्यू अधर अधर। पपोल पपोल। तो माँ, रह गया होगा एक आधा काम, थम बता दो के कोनी करया, इब कर ल्यांगे। हाँ बेटी, इब बताई जांगी, टाबर सो तम। माँ, हम तो टाबर ही रहांगे, और आपने तो काम बताणा पड़ेगा। क्यों, इबे जिम्मेदारी कोनी लेवां हम? लेणी पड़ेंगी बेटी इबे, अर ले लो, सारी उम्र गई माँ की तो ये खड्डा खोदी, हैं, अर मैं तो ये पंडो छुटा के मंदिर में बैठूंगी। हम बे कित्ते कोनी जाणा, इबे कौन से बालक हो गए? तेरे बाबू सै, वो सारे दिन देखिए, खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ी रखै, एक मिनट भी जा उसके धोरै बैठ के मैं राजी बतला लियो तू। कोई बात। के पातला रहे सै फिर आदमी का? के बात होगी माँ, कह ही दिया करै। पहले मेरे तै नू बताओ, चाची बिमला के धोरै तो ना गई थी? मैं तो को चाची बिमला धोरै गई ने, अर मैं के इसी कान की कच्ची सूं अक चाची बिमला कह देगी रे, मैं उसकी मान लूंगी। उनका घर में रह सारा दिन चिक चिक, और आज तम हमने कर बोलण लाग रहे हो। मैं मेरे घर को बिगाड़ कोनी करूँ, किसे लुगाई कहे थी बेटी, इसी बावली कोनी थारी सासू। ठीक सै तो माँ, या झाड़ू भी कोनी कढ़े मेरे पै, और मैं नू कह थी, थारे बेटा तै कही थी मन्नै, अल्ट्रासाउंड करवा के ल्याणा है और टीटी का इंजेक्शन लागेगा। ए बेटी, बेटो नहीं ले जाएगो तो मैं ले जाऊंगी, ये सारा काम तो मैं करा ल्याऊंगी, और सासू के काम आओगी, ये काम करण की हो सै। और ब्याज तो मूल प्यार हो सै, मेरे तो चा चढ़ रही सै चा, कद सी के मैं पोते को मुंह देखूं। बेटा नै तो बेटी ना भी फुर्सत हो, मैं ठा लिए पड़ी सूं, और मूल तो प्यारो ब्याज हो सै। या बात तो थम ठीक कहो हो। तो नू करां माँ, काल चाल पड़ां। तड़कै ही, तड़कै ही, सीळै सीळै बखत उठिए थोड़ी सी। हाँ। अर ढीला होठ ना छोड़ी राख्या करी, सोए बालक होगो रोमदड़ो। चाहे चाटी पर रहा करे, खाण पीण नै जी करे तो मन्नै बताया करे। माँ, झिलै तो कोन्या किमे भी, किमे खा लूं, पाणी तक पी लूं, जब भी उल्टी आवे है। यो 15-20 दिन ही होया करे, फेर कोनी हो। ठीक है? ठीक सै, और नू कहूँ थी, पूनम नै भी लेके चालांगे गैल, उसके भी खांसी जुकाम हो रही है। उसने तो पड़ी रहण दे, पहली तेरलो तो करा दूं। तो माँ, डॉक्टर के तो जा ही रहे हैं, बार बार थोड़ी ना जाया जा। उसको डॉक्टर न्यारो, तेरो डॉक्टर न्यारो। ठीक सै तो। पूनम नै अड़ा दे आगे, वा घर को काम कर लेगी, आपां सीळै सीळै चाल पड़ांगा। तो माँ, छोटी सै वा, फिक्र तो रहेगी उसकी भी। फिक्र नै के, उसने चिड़ा चुग सै गलत करने। ठीक सै माँ। लाग गया टेम घर आण का। टाइम नै तो के मन, टाइम में टाइम रहा है। टाइम, टाइम, 2.5 महीना में आए हो। सही सै आपका भी, बस ड्यूटी ड्यूटी दिखे है, घर तै तो कोई मतलब ही कोना। कदे 3-4 दिन बाद तो कदे थम फोन करो, नू भी ना डेली फोन करके हाल चाल तो पूछ ल्या, हम करां तो ठाओ कोनी। फिर भी वो घर भी कुकरे चाल रहा होगा, घरां बैठ जाऊं, छोड़ दूं ड्यूटी नै। ड्यूटी छोड़न की कौन कहवे है? कहण लाग रही रे बिला टाइम टाइम। तो कम से कम फोन बात थोड़ी है, काम तो काम होवे है, टाइम लागे तो लागे, ना भी लागे आदमी नै। वो बात तो आपकी ठीक है, पर हमने भी तो थारी फिक्र होवे है, कम से कम फोन करके हाल चाल तो बता दिया करो अपना। ना, फालतू टाइम ना रहंदा मेरे धोरै, प्राइवेट कंपनी का काम है, तड़के सांझ रोटी भी आप तै पो के खाणी पड़े है। तन्नै जरा सी लागे बोल्या फोन कोनी करे, सारा दिन फोन में बड़्या रहूं कोए मैं। फिर ब्याह करवाना जरूरी था आपने? रांडे रह लेते। मैं तो नाट्या था घरक्यां नै, मैं तो इस शौक के चक्कर में डोब दिया, ना उम्र होई थी ब्याह करवाण की। तो इब चली जाऊं अपने घर, हाँ? इब तो और दाऊं बेइज्जती करवा दे तू, ये कसर रह रही है। चली जाऊं घर, हाँ। मैं नू कहूँ थी, मन्नै माँ की याद आवे है, के तो मन्नै माँ से मिला ल्याओ, के फिर मैं तो नू कहूँ, माँ ने एड़े बुला लो ना, वेड़े कौन है माँ की देख रेख करणिया? तेरी माँ का गोदनामा लिखवा लिया म्हारे? किसी बात करो आप? सारी चीज जगह से सुथरी लाग्या करें। तो फिर बात भी मैं किसी करूँ। अरे घर भी ऐसे आप सरका हुआ है, छोरियां का भूंडी लागे, अड़ोसी पड़ोसी एतराज ठावे। अड़ोसी पड़ोसी खाण ने देख के जावे है, उनकी क्या तो सुननी है। खाण ने कोई किसी ने कोन दे के जावे, लेकिन समाज में रहण खातर समाज के हिसाब से चलना पड़्या करे आदमी ने। नू कह दो ना, मेरी माँ सुहाती कोनी आपने, समाज का नाम ले ठाड़ ते। सुहाण ने मन्ने के करना, मैं तो 2 दिन पाछे चल्या जाऊंगा अपनी ड्यूटी पे, तू जाणे तेरी माँ जाणे। तो फिर मिल जाएगी माँ, घणे दिन हो गए तो। और पिछली क्या मैं घणे दिन हो गए? आप भी कोन मिले माँ ते, पिछली बार आई जब माँ कह रही थी घर इसका दावेगा, मैं कहा, माँ अगली बार छुट्टी आओ जब आ जियो आप। मैं तो भागवान ये जोड़े हाथ, फोन पे बातचीत कर लूंगा, उसकी रामायण कौन सामने धोरै बैठे पाछे। इसी बुरी लागे मेरी माँ? बुरी कोन लगदी, डटण का खटका होया करे, लेकिन उसका तो खटका है कोन डटण का। आपकी माँ तो बोलती ही कोना किमे भी ना। मेरी माँ करया करे हिसाब सर की बात, बेफालतू कदे कोनी करे मेरी माँ बात। मेरी माँ भी बेफालतू ना बोले है। उसे ही पाड़ा तू चाल पड़ी, लागी जबान छेतने। मतलब आपने कुछ काम की कह दो तो जबान चलाना। अरे तो फिर यो के काम होता, तीसरे दिन तेरी माँ ठा के झोला आ जाए, को बात थोड़ी है। ठीक सै, कोनी आवेगी, इब आवेगी ना तो भी मैं नाट दूंगी माँ तै ए। बस खुश? नाट जा, अच्छी बात है। तेरा ही नाम लेऊंगी, कह दूंगी उसने मना करी है कि उरे ना बुलाया कर माँ ने। कोई किसी का बाबू, चाय। ले आई। या बेटा। हाँ बाबू। वो अपनी माँ तै कह दे, कई दिन हो लिए, आ जाएगी। बाबू, माँ कोनी आवे, और इब्बे तो आई थी, 6 महीने भी ना हुए हैं। फिर के बात होगी, ये तने बेरा से, थारे सिवा उसका सै भी कौन? क्यूकर बेचारी रोटी पोंती होगी, दुखी हो रही होगी। आड़ै आ जा, उसका जी और सांसा हो जा से। बाबू, थारी सोच फिकर ठीक से, पर थारा बेटा ने अच्छा कोनी लागे, माँ बार बार आड़ै आवे। क्यां तै, उनके के दिक्कत से? इब्बे इस घर का मोलदी जिंदा से, जो मैं कहूँगा ना, वो ही होगा इस घर में। तो बाबू, थारा बेटा ते बात कर लियो, और के तम खुद ए फोन कर दियो। देखो, ना मैं फोन करूँ और ना पूनम फोन करे। क्यां तै? ना, तम ए बात कर लियो ना। हम के बात करांगे बेटा, आच्छे थोड़ी लागेंगे। तम कह दियो, माँ आ जा, कई दिन हो लिए, मिल फेट जाइए। जब बाबू तम कहो हो, तो थारा बेटा तै बात करके कह दूंगी, एक बार कर दूंगी फोन। तमने एक बात बताऊं, देख। हाँ। बुढ़ापे में बालकां का ही सहारा हो है, और थारे सिवा उसका है भी कौन? और तम उसकी सेवा पानी ना करोगे तो कौन करेगा? ठीक से तो बाबू, कर दूंगी मैं फोन। आज फोन कर दिए। ठीक से। ठीक से। स्याणी, चाय पी ले ने। आज तो बहुत याद आई स्याणी की। तू कित जा रही थी? मैं तो मका घर नै होगी। मैं तो बाहर जा रही थी अपनी साथणा धोरै बात मारण। तमने तो फुर्सत कोनी बात करण ने, किसे ते तो बतलाऊं। ये मर्द माणस का के काम होया करे, बाहर के काम संभालना और लुगाई का घर का। मैं भी बाहर ताश आले धोरै बैठा था, इब आके चाह का टाइम हो गया, बोड़िया ने चाह बना के दे दी। मर्द माणस तो घुट घुट बतलावें लुगाइयां ते। बेरा ना तेरी सोच कद बदलेगी, मैं इसा ना हूँ। मेरे खातर तू ए सै जो कुछ है। तो किसा सो तम? मैं तो आई सूं उस दिन की, तमने समझे कोनी सकी तम किसा सो। वो माणस है के जो समझ में आ जा। बात तो कितनी मरवा ल्यो थारे धोरै, या बातां की कमाई खाओ सो, काम का तो ही हाथ लाओ ए कोनी, बालक करे सारो काम। फिर मन्ने सारी उम्र का ठेका ले रख्या से, अपने आप संभालेंगे। अर तू भी दो घड़ी बैठे ना मेरे ते, प्यार ते बतला लिया कर, खाऊ पाड़ू मत आया कर 24 घंटे। बोलती कोनी इबे। बुढ़ापा में सुणू सूं मैं। हाँ, बोल। बुढ़ापा में दिमाग कई सो हो जाए, के करां तो सारी ये टेंशन मेरे दिमाग में, सारी ये टेंशन। बालक से, ये काम संभाले ने, तम ही संभालो ने, के करूँ, के कुआं पड़ूँ और। भैया, टेंशन तो जिंदगी भर रहेगी, जब ती जीवेगी, जब तई। ये तो कोली भरी रहेगी सारी चीजां की, तो क्यूकर काम चलेगा? मेरे धोरै बैठे, बतलावे, दो अपने मन की कहवे, दो मेरी भी सुने, देख फिर जी कितना राजी हो जाएगा। यही तो। पर तेरे धोरै तो टाइम कोनी, चुगली चापटी करती रह से अपने लुगाइयां धोरै बैठ के, ना फिर कदे सत्संगा में चली जा से। ये चुगली चाटी नहीं करां ना, तो लुगाइयां का फार आ जा से, पेट पट जा से, सत्य नहीं बतलावां तो। तो मन्ने बता दिया कर, मन्ने बना ले अपना साथी। लुगाइयां गैल बतलाण में मजा आवे से, वो थारे गैल थोड़ी आवे से। वा दो बहू आपकी बताऊंगी, हैं, दो मैं मेरी बताऊंगी, वा आपका घर की बतावेगी, जद मजा आसी इन बातां में। वो चौधरण धोरै भी फोन कर लिया कर कदे, बूझ लिया कर उसके बारे में भी। दिव्या। ठीक से? ठीक सूं, तू ठीक से के? ले बेटा, आज तो थारे ताई समोसे ले आई सूं, हैं? बैठ जाओ। ना, हम तो कोनी बैठां। क्यों? क्योंकि काम पड़ा से और लेकिन चाय पानी ला दे बना के ना। बेरा ना, थारे तो काम पड़्या रह है, स्यात घड़ी बैठ जाओ, मैं भी तो पैर ठा के ना आई सूं। के बात? बैठो। अब की बार यो बड्डा फोन भी खरीद लिया? आए, ले लिया बेटा। तो माँ, आण तै पहले कम से कम फोन तो कर देती, बता तो दिया कर। ए, थारे तै बूझूंगी क्यूकर मिलावणा है, मेरी पेंशन आई उसके ऊपर ले लिया मन्ने रुपया तो। मन्ने ही फोन करा था, बाबू ने कही थी मेरे ते। फिर तन्ने मेरे ते ना बताई? मन्ने तो नू भी कही थी, मको माँ देख लिए। देख बेटी। अच्छा भी कोनी हो बार बार आणा। और रही बात फोन की, पिलसन कितनी मिले माँ? 3000 रुपये। और ये फोन कितने का है? किस्तां में लिया मन्ने। कितने का है? यो 12,000 का से, 1800 रुपये दिया करूँ। 10-12 को तो कोन्या माँ या, तू तो नू लीजे। 12,000 का बेटा। जितना को भी सब ले लिया माँ। फिर माँ, अब इतना में पिलसन मिला है, आधी तू किस्त भर देगी, फिर घर खर्च? मेरा दिवला हांडै सै, थम ब्याह दी, मेरा तो एक जी सै, भरी जाऊंगी। सुसरा 1 किलो दूध ल्यूं थी, उड़ै आधी किलो बांध लिया। फेर भी माँ, घर में घणा ही खर्चा होवे है। हे, तुम तो चाला पाड़गी। माँ। सुहाणी कोनी हुई थारे। चाला हम कोनी पाड़ रहे, चाला तू पाड़न लाग रही है। अरे भी एक बात बता तू। हाँ। मेरे हिसाब से म्हारे लत्ते कपड़े भी सस्ते होंगे तेरे इस सूट के आगे। फिर? अच्छी तो कोनी लागती होगी, इतने भारी सूट पहरे महंगे महंगे। मैं तो आई ए गलत थारे। माँ, तू आई गलत कोन्या। और ना म्हारा कहना गलत थारे तै। हम बस इतना कहना चाहवां हैं, देखो, एक उम्र के हिसाब से चीज अच्छी लाग्या करे। कितनी एक उम्र सै मेरी, हैं? थारा बाप मरया जब थम कोड थी, कितनी उम्र में गया था वो? माँ देख, सारी हाण तू बाप की बात ना करया कर। देख बेटी, 25 साल की मैं विधवा होगी थी, अर आज मेरी कितनी उम्र है? मन्नै रंडापा काटती नै कै साल हो गए। आए, यो सूट ले आई, फोन ले आई। कोई बात ना माँ, छोड़। माँ, हम कोनी कहते इस बात नै, समाज कहवै है इस बात नै। तू एक ते एक लत्ते कपड़े पहरे है, पहली चश्मा किमे और था, अब किमे और ले आई, फोन ले आई, नए जूते चप्पल, मतलब तू समझ माँ। के समझूं? अगर समाज कहवै है तो ठीक कहवै है, और कोनी लागता यो अच्छा। मन्नै समाज तै कोई मतलब कोनी। मैं अपना गू लपेट के ना चालूं, लत्ते पहरूंगी अर समाज नै न्यू दिखेगी अक या भी अपनी जिंदगी तो जी रही है। तो माँ, तू के चाहवै है? तेरी बेटियां नै सुणन नै मिलै सारे दिन। तेरी सासू कहवै है अक तेरा सुसरा कहवै है? नाम लूं के? समाज में तो सारे आ लिए। चल, भूखी सो जांगी अर समाज मन्नै पो के दे जाएगा। भूखी सोण की कौन कहवै है? सही कही है माँ, भूखी सो जाओगी, पर फैशन पूरे करने हैं। ठीक है माँ। अरे, जो लत्ता कपड़ा चालेगा वो तो पहरूंगी। ना, ना, माँ। ठेकड़ी लगा के पहरूं? ना किमे ना। और सुन, आज के बाद म्हारे भी लत्ते कपड़े किमे ना लइए। म्हारे पे जो जिसा है ना, हम इसे घर तै पहरांगे। मेरा ब्योंत इतना है जो मैं पहरूंगी। मन्नै ब्याह दी, तन्नै कपड़े तेरी सासू, तेरा सुसरा, तेरा घरआळा पहरावैगा, मेरा इब लाग ना है। तो माँ, जे हमनै सब किमे मेरा सासरा वाला करके देवेगा, हाँ। हम तेरे किमे ना लागे। तो मेरे लागे तो मैं आगी, अर जो तू मन्नै कह री है लत्ते कपड़्या की, तो बेटा, थारी दी होड़ कमाई ना पहरती, या मेरी कमाई के। ठीक सै माँ, फिर तू या कहावत भी सुनी होएगी, बेटी के घर बाप का जाणा हो सै दुख बीमारी में। अड़ै तो कोई बीमार भी कोन्या, फिर क्यूकर तू मुँह ठा के आगी? बेटी, कोई आवणिया नहीं था अर माँ आगी एक लाचारी में। बस, रुक जा माँ, अड़ै तू नरसी का भात ना गावै, अर आज आगी तो रोटी खा अर सो, अर सवेरे चली जाइए। किसकी रोटी अर किसका सोणा? मैं तो इब चली जांगी। थारे लेक्चर सुणन ना आई। मतलब इब के कहवाणा चाहवै है? इब तक तो यो समाज कहै था कि थारी माँ न्यू और थारी माँ न्यू। हाँ। इब तू के कहवा के मानेगी कि ये बेटी इसी थी कि माँ घर में बड़ी और घर तै ताड़ दी? ना। गलत कोनी कह रही माँ मैं तेरे तै। चल, छोड़। थारे डायलॉग सै ना जो ये याद आवेंगे, जिंदगी भर नहीं बड़ूंगी थारे। कोई बात कोनी, क्यूँ चिंता कर रही सै? छोरियां नै ताड़ दी तै मैं धमकाऊंगा उननै, न्यू किस तरह भेजेंगे वे? अड़ै मैं बैठ्या सूं इब्बे, मरया कोन्या। चौधरी, सोची तो न्यू थी, मेरा टाइम पास हो जाओगा, आणा जाणा तै, फिर मन्नै न्यू नहीं जाणी थी अक मेरी ए जामी होड़ अर मेरी बेइज्जती करेंगी। चौधरी, जिस देहली पै ब्याही आई थी ना, उस पै पां पसार के मर जांगी, मगर थारी देहली नहीं चढ़ूंगी। इसी बात ना करै तू। गलती उनकी भी कोन्या। देख, प्यार है वो कत्ती छुप्या रह सकै सै। आज ना तो काल लोगां नै बेरा पाटेगा। बाकी मैं इसा उसा प्रेमी नहीं हूँ। हाथ पकड़ लिया ना तो जिंदगी भर साथ निभाऊंगा। चौधरी, मैं आपके आगे हाथ जोड़ूँ हूँ, अपना घर भला हो है, मैं मेरे घर नै चली जाऊंगी, मत ना अपना घर नै उजाड़। किस घर नै उजाड़न की बात कर रही सै? अरे यो घर तो बस रह्या सै, सब कुछ सै आड़ै। तेरे धोरै के सै, तू तो एकली है, मैं तेरा सहारा बनूंगा। चौधरी, ज्यूकर मेरा ब्याहता खसम छोड़ के चला गया, न्यू तो नहीं धोखा दे जाएगा। मेरा दिल नहीं मानता। एक तो हाथ धो के बैठ गई, मैं नहीं चाहती। जो आपके साथ भी ऐसा काम हो जावे। मेरी किस्मत में है ना जो, वो न्यू रहेगा चौधरी। हाथ मत ना जोड़े तू। अरे जो करणा सै वो भगवान नै करणा सै। बाकी मेरी तो या सोच रही सै, अक किस्मत इंसान अपणे आप लिख्या करै। चिंता मत ना करै तू। देख। तेरे तै पहला ना मरूं मैं। चौधरी, ब्याहता खसम धोखा दे गया, जामी होड़ बेटियां नै जवाब दे दिया। अर तेरा मेरा मेल तो एक चौधरी चौधरण का ही तो सै। प्यार प्रेम का भी तो मेल सै, तन्नै बेरा सै अक तू मेरे तै प्यार करै सै, मैं तेरे तै। अरे पांचू आंगली बराबर ना होया करै, कोई छोटी कोई बड्डी। एक बार आजमा के तो देख। मन्नै के जरूरत थी? मन्नै तो सिर्फ एक थारा घर में प्रेम की जरूरत थी। इस प्रेम के ऊपर मैं अपणा आणा जाणा कर रही थी। अर चौधरी। कोई बात कोनी, सारे प्रेम की कदर मैं करूँगा पूरी।